संगवारी हो, धमतरी जिला ले एक ठन खौफनाक मामला सामने आए हे। इहां एक झन युवक के घर म तेंदुआ घुसर गे रिहिस हे। आप मन ल बता दिन, उत्तम साहू नाम के युवक के घर म एक तेंदुआ लुकाए बैठे रहिस हे। जब परिजन मन जाके देखिस, त कोनो जंगली जानवर के पूंछी दिखाई दिस हे, जेकर बाद परिजन मन ह दरवाजा ल बंद करके सीधा वन विभाग ल ए बात के सूचना दिस, जेकर बाद तत्काल वन विभाग के टीम पहुंच के तेंदुआ ल बाहर निकालिस हे। आप मन ल बता देन, वन विभाग के टीम पहिली गांव म मुनादी कराइस, ओकर बाद टॉयलेट से सीधा अंगना के रास्ता से तेंदुआ ल बाहर निकालिस हे। ए घटना के सीसीटीवी वीडियो भी सामने आए हे, जेमा तेंदुआ ह सीधा छत कोती ले कूद के सड़क म आ गे, उहां ले भाग गे। मामला धमतरी के नगरी इलाका के हरे संगवारी हो। अइसे बताए जात हे कि युवक के घर से जो पहाड़ी के जंगल इलाका हे, ओहा 50 मीटर के दूरी म हे, जेकर सेती तेंदुआ ह अचानक से आ गे अउ युवक के घर म घुसर गे। फिलहाल ये खबर के बारे म आप मन के का विचार हे, तेला बतावव। बाकी के खबर बर बने रहव ठिया छत्तीसगढ़ के साथ।